पूजा आणि आश्लेषण ऐकून कीर्तने केला. हरी बोल. अशी येत्तारब्याची कीर्तन शिक्यात नवे नवे ट्यून हरे कृष्ण महामंत्राच्या. सो आजी श्रीमद भागवतमाच्या भागवत प्रवाह सिरीज ಅಂತೂ 12 स्कंदांत सचम्यत. सो तक्वच पशी पुढे जयराधा माधव कीर्तन संज्ञा आणि मागिरी भागवत माधवच्या. जय राधा माधव जय कुंज बिहारी. जय राधा माधव जय कुंज बिहारी. जय गोपी जन वल्लभ जय गिरिवरधारी. जय गिरिवरधारी. यशोदानंदन व्रज जनरंजन. यशोदानंदन व्रज जनरंजन. यमुना तीरा वनचारी. जय राधा माधव जय कुंज बिहारी. हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम राम हरे हरे. जय प्रभुपादा जय प्रभुपादा जय प्रभुपादा जय प्रभुपादा. नित्य गौर हरि बोल हरि बोल हरि बोल. नित्य गौर हरि बोल. हरे कृष्ण. सगळ्यांके मिगेल प्रणाम. गुरु महाराजाला उद्गास करताची गुरु परंपरा पंचतत्व आणि श्री श्री राधा श्याम सुंदर उद्गास कोण ತಂಗೆಲ ಚರಣಾರವಿಂದಾಕ नमस्कार कोर्नो आशीर्वाद मागतास की आयचे भागवतम कथा लायक मूड आर्याम लायक उत्तरारे देवा ग्लोरिफाय कोच तश जावो म्हणून तुमगेल सगळ्याले आशीर्वाद मागतास. मांचा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयम् उदीरयेत्. नष्टप्रायेषु भद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवत्युत्तमा श्लोके भक्तिर्भवति नैष्टिकी. कृष्णाय वासुदेवाय देवकी नंदनाय च नंदगोपकुमाराय गोविंदाय नमो नमः. गोविंदाय नमो नमः. हरे कृष्ण. सो आज आम्ही असाची श्रीमद भागवतमाच्या भागवत प्रवाह सिरीज म्हळ्यार भागवत प्रवाह तितले
डिटेल जावन भागवतमा तितले यानी समरी फॉर्म ऑफ भागवतम आम्ही आता त्या सिरीजांतू 12वा स्कंदांत आसा जी ताज्या 4 अध्यायांतू आजी चर्चा करूवत आसा 12 स्कंदाचे सो तांतूल एक श्लोका आता मी रिसाइट करूक प्रयत्न करूया. स्क्रीन दिसतास न्हू तुमकां आनी हांव उल्लोच आयक पडतास न्हू. वय माताजी. सो 12 स्कंदाच्या 4 अध्यायो 40 श्लोका. संसार सिंधुमति दुस्तरं मुत्तितीर्षोर् नान्यप्लवो भगवत पुरुषोत्तमस्य लीलाकतारस निवेशनम् अन्तरेण पुंसो भवेद्विविध दुःखदवाद्रितस्य संसार सिंधुमति दुस्तरमुत्तितीर्षोर् नान्यप्लवो भगवत पुरुषोत्तमस्य लीलाकतारस निषेवणम् अन्तरेण पुंसो भवेद्विविध दुःखदवाद्रितस्य. कोणी सांगू प्रयत्न करता की या श्लोका. कोणी सांगता वे श्लोका. कितला श्लोक माताजी आहे. 12 स्कंद 4 अध्याय 40 श्लोक 40th श्लोका. सांगू माताजी. हरे कृष्ण. दंडवत प्रणाम. संसार सिंधुमति दुस्तर मुत्तितीर्षो संसार सिंधुमति दुस्तर मुत्तितीर्षो न अन्यप्लवो भगवतः पुरुषोत्तमस्य लीलाकतारस निषेवणमन्तरेण पुंसो भवेत् विविध दुःखदवार्दितस्य. हरे कृष्ण. हरे कृष्ण. विंगड कोणाके प्रयत्न करकावा या श्लोक सांगू का. हाव सांगवे माताजी. येस सांग्या. संसार सिंधु मति दुस्तर मुत्तितीर्षोर् अन्यप्लवो भगवत पुरुषोत्तमस्य लीलाकथारसानिषेवणमन्तरेण पुंसो भवेद् विविध दुःखदवार्दितस्य. हरे कृष्ण. धन्यवाद. हरे कृष्ण. आणि हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सो आजी ट्रान्सलेशन कसं दिला. कोणी वाजित की ट्रान्सलेशन. हाँ वाचूया माताजी. Yes, yes, Vajia. For the person who is suffering in the fire of countless miseries and who is desired to cross the insurmountable ocean of material existence, there is no suitable boat except that of cultivating devotion to the transcendental taste for the narration of the Supreme Personality of Godhead's pastime. Hare Krishna. Dhanavad Pranam. कोणी परपट वाजिता की श्रील प्रभुपादल शिष्य. जय कृष्ण. जय श्री हरे कृष्ण माताजी. यस हरे कृष्ण. वाजिया माताजी. Purport by Srila Prabhupada. Srila Prabhupada ki jai. Although it is not possible to completely describe the pastimes of the Lord, even a partial appreciation can save one from the unbearable miseries of material existence. The fever of material existence can be removed only by the medicine of the holy name and pastimes of the Supreme Lord, which are perfectly narrated in Srimad Bhagavatam. Hare Krishna. जय हरे कृष्णा. थैंक यू वेरी मच. श्रील प्रभुपाद की जय. श्रील प्रभुपाद डिसाइपल्स की जय. हरे कृष्ण. सो हांगा या एक श्लोका 12वा अध्यायांतू आम्ही पळयलाय. सो त्या 12 स्कंदांत 12 स्कंदांतू 4 अध्यायांतू
सो ह्या चारी अध्यायांत कसं सांगताची म्हळ्यार आता चर्चा करूंक सान मठा चर्चा करूंक प्रयत्न करूया. ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्. वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधाकृष्णपादान् सहगण ललिता श्रीविशाखान्वितांश्च. हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्त राधाकान्त नमोऽस्तु ते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंदा श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंदा. हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. सो आयच्या अध्यायाचा चारी नमुने प्रलय ब्रह्मांडाच्या 4 categories of universal annihilations. So आजी विषयो आम्ही आता सान ब्रीफ रीतीरी समरी रीतीरी चर्च करू का अर्थ कोण घेऊच्या का सीनियर्सान कसं सांगला की हांव आयकलां कसं की श्रीमद भागवत मदकून वज्जिलेल्या त्या हांगा शेअर करू प्रयत्न करता. या सुखदेव गोस्वामी त्यांनी परीक्षित महाराजाक सांगतासची आजी पशी पुढे आम्ही तिन्ही अध्यायांत पळयला की भूमी गीता आणि पुढली क्लासांतू 4 युगाच विषय सांगिला आसा. ते 4 युगाचे विषय सांगून जातरी आता सुखदेव गोस्वामी त्यांनी 4 नमुने प्रलया विषय सांगू आता आसाची. सो या 4 नमुन्याचे प्रलय सांगू वच्चे पशी पुढे एक सान रीतीरी इन अ ब्रीफ आम्ही सृष्टी क्रिएशन देव कसं कशी करता असं म्हणाले एक अर्थ कोण घेवचा प्रयत्न करूया. या स्क्रीन दिसता स्व तुमका हांव आता शेअर केलेला. येस क्रिएशन या एंटायर या ब्रह्मांड क्रिएट केलेला सृष्टी केलेला पूर्ण पुरुषोत्तम भगवंत कृष्णान. सो देव कारण सागरांतू कॉजल ओशन जावकाता CAUSAL कॉजल ओशन हरे कृष्ण माताजी 4 categories of universal त्या येतात annihilation स्क्रीन नावा ना ओके एक मिनिट. आता येतच माताजी. ओके. सो या कारण देव कारणोदाक्षाई विष्णू महाविष्णू जावनो कारण सागरांतू निद्धोन असता. त्या मारतांनी तांगेल श्वास भायर काढताना मिलियन्स ऑफ ब्रह्मांड तांगेल्या अंगाच त्या बॉडीली पोर्स ऑफ देवाला अंत दखून मिलियन्स ऑफ ब्रह्मांड भायर येता. फर्स्ट त्या ब्रह्मांड महाविष्णूला अंगा दखून भायर येताना एक सान बीजाच रूपार असता. त्या म्हळ्यार प्रधान ताका म्हणटाची प्रधानाची की व्हड जावन महत्त्व रूपान ट्रान्सफॉर्म जाता. महत्त्वांतू सक्कड ब्रह्मांड फॉर्म जेवचे कसे इंग्रेडियंट्स आस पळय त्या सक्कड तांतस महत्त्व
म्हणटा ताका, सम टोटल ऑफ ऑल इंग्रेडियंट्स ऑफ युनिवर्स. त्याची अहंकार रुपारी ट्रान्सफॉर्म जाता इगो. अँड इन 3 मोड्स, 3 गुणांतू वेरियस एलिमेंट्साक ते सृष्टी करता. सत्व गुणांतू मन देवता तन्नी, तशी रजो गुणांतू इंटेलिजन्स इंद्रिया, तमो गुणांतू भूमी, मागिरी वायू, अग्नी, उदक, इतर तसले नमुने एलिमेंट्स फॉर्म जाताची. सो टोटल 23 एलिमेंट्स फुल जावन फॉर्म या कॉम्बिनेशन ऑफ एलिमेंट्स फॉर्म जाता. आता एक उदाहरण दिवचे जाल्यार आमकां आतां एक दूध पाक करता जाल्यार दूध पाक करता जाल्यार कसं पुरो आयटम्स जाय. आतां तांदूळ जाय, दूध जाय, साखर जाय, केलो जण चक्की घालतात तर चक्की जाय, मागीर एळा पिट्टी जाय, ते करूक एक आयदन जाय, तूप जाय, तदनंतर आमकां करूक वतना जाल्यार एक कुक जाय करूक, त्या मात्र असलं पावना, उज्ज जाय. सो ह्या सगळ्या इंग्रेडियंट्स ह्या वस्तू सगळ्या ಒಟ್ಟು केल्यार मात्र दूध पाक जाता. सो त्या दूध पाक घेवचे आयटम्स आसा पळय, रायस, मिल्क, शुगर पुरो डिस्कनेक्टेड जावन आसता, एका एक ಒಟ್ಟು जावन आसना, इन अनमिक्स्ड फॉर्म आसता. एक कैकी आसता तांदूळ, मिल्क कैकी आसता, शुगर कैकी आसता, त्या हांगा दकून हाडटा, थंय दकून हाडटाची, त्या पुरा कुक कसं करता, त्या ಒಟ್ಟು कोरून दूध पाक करता. ही brings it together, these ingredients आका तो मिक्स करून हे दूध पाक करता. तशीच देव हे सगळे एलिमेंट्स ते एलिमेंट्स फॉर्म जाले ना, अर्थ, वॉटर, फायर, इथर, सेन्सर्स, डेमिगॉड्स, माइंड, इंटेलिजन्स, त्या सगळे ಒಟ್ಟು करून इट गिव्स अ फॉर्म ऑफ युनिवर्स, ब्रह्मांड. आणि आम्ही आता एक ब्रह्मांडा विषयी उलयता, साम्य अशी ब्रह्मांडाच्या, तशी मिलियन कटली ब्रह्मांड आसाची. तशी या ब्रह्मांड एक फॉर्म जातरी महाविष्णू त्या ब्रह्मांडा भितरी गर्भोदाक्षय विष्णू रूप घेवन एक्सपांड जाता. आणि तद भितर वतरी तांगेल पर्स्पिरेशन म्हळ्यार स्वेट, ताजेन तांणी हांगे पिक्चर पळयला दिसता तुमकां, हांगा फील करतात त्या ब्रह्मांड, ताका म्हणटाची गर्भोदका ओशन म्हणून. इट इज अ पर्स्पिरेशन ऑफ गर्भोदाक्षय विष्णू. आणि त्या रूप, त्या देवाला रूप कारणोदाक्षय एक्सपांड जावन ह्या एक ब्रह्मांड भितरी आयल्या विष्णू रूपाक म्हणटाची गर्भोदाक्षय विष्णू म्हणून. आणि गर्भोदाक्षय विष्णूला नाभी दकून तावरे फूल स्टेम विथ द स्टेम येता, आणि ताजेरी ब्रह्म सृष्टी जाता. सो गर्भोदाक्षय विष्णू ब्रह्माक एम्पवरमेंट दिता. त्या लोटस स्टेमारी 14 प्लॅनेटरी सिस्टम्स फॉर्म करूक. आजी पुरा इंग्रेडियंट्स आणि फॉर्मेशन ऑफ युनिवर्स महाविष्णूला दकून सृष्टी जाल्ल्या, ताका म्हणटाची प्रायमरी क्रिएशन, सर्ग. सो सृष्टींत 2 नमुन्याचे आसा, सर्ग, प्रायमरी क्रिएशन, दोन्हीच्या विसर्गा म्हणून. विसर्गा इज द सेकंडरी क्रिएशन, वेर ब्रह्मा, द फर्स्ट लिव्हिंग एंटिटी ऑफ द युनिवर्स, त्यांनी या 14 प्लॅनेटरी सिस्टम्स त्या ब्रह्मांडा भितर क्रिएट करताची. आणि विंगड लिव्हिंग एंटिटीजांक त्या युनिवर्सा भितरी बॉडीज तांगेल कर्मा अजी प्रकार विंगड लिव्हिंग एंटिटीजांक विंगड शरीर दिवचे. तो सेकंडरी क्रिएशन, विसर्ग. सो आत्ता मी इतली मात चर्चा करता आसाची आमकां प्रलया विशय वच्चे पश पुढे सृष्टी कशी देव करता म्हणाल्या. सो आत्ता मी या सृष्टीच विषय पळयलाय. नेक्स्ट आता आम्ही पळोवच्या वता आसाची आयच्या अध्याय 4 नमुन्याच्या प्रलय. या अध्यायांतू सुखदेव गोस्वामी त्यांनी परीक्षित महाराजाक 4 नमुन्या प्रलया विषय सांगता आसाची. डिस्ट्रक्शन,
एक नैमित्तिक प्रलय म्हळ्यार ओकेशनल, पार्शियल एनिहिलेशन म्हणटाची, पार्शियल. त्या केन्ना जाता म्हळ्यार ब्रह्माले दिवसू केन्ना एंड जायत की तेन्ना हे नैमित्तिक प्रलय जाता. ब्रह्माल दिवसू एंड जावच्या येताना नैमित्तिक प्रलय जाता. तेन्ना आता हांव एक पिक्चर दाखयला तुमकां, ते गर्भोदाक्षय विष्णू त्यांनी दोन आसता, एक ब्रह्मांड, त्या ब्रह्माक 4 मात्य आसता आमगेले ते युनिवर्साचे. सो त्या ब्रह्मांडाच्या अप टू 10 म्हणून येता, 10 प्लॅनेटरी सिस्टम्स आहा, त्या सगळ्याची डिझोल्युशन जाता, एनिहिलेशन जाता ते 10 प्लॅनेटरी सिस्टम. वयची 4 प्लॅनेटरी सिस्टम प्रलय जायना तशी असता ॲट द एंड ऑफ ब्रह्मास डे. आणि ब्रह्माले दिवसू कशी म्हळ्यार आता आमी पुळ्ळी अंतू सत्ययुग, त्रेत्रयुग आणि द्वापर युग, कलियुगा विषयी ऐकलेलं आसा. त्या ಒಟ್ಟು ಕೋರ್ನು 4,320,000 ह्युमन इयर्स एक युग सायकल म्हळ्यार सत्ययुग, त्रेत्रयुग, द्वापर युग आणि कलियुग. कलियुग 4,32,000 इयर्स, ताजे 2 वंट्यानं द्वापर युग, ताजे 3 वंट्यानं त्रेत्रयुग, ताजे 4 वंट्यानं सत्ययुग. सो या ಒಟ್ಟು ಕೋರ್ನು 4,320,000 ह्युमन इयर्स आमगेला. ह्युमन इयर्स म्हळ्यार अंगा लॅक करता सची. ताक म्हणटाची एक महायुग, जो दिव्य युग. तशीची 1000 वर्ष जाताना 1 दिव्य युग इंटू 1000 टाइम्स या सायकल जाताना 4,320,000,000 ह्युमन इयर्स जाता. त्या एक दिवस ब्रह्माला. आणि एक रात्री तितलेची सेम टाइम ड्युरेशन. ब्रह्माला एक रात्री एक दिवस. सो इट विल बी ऑलमोस्ट 8,640,000,000 ह्युमन इयर्स जाता. सो एक दिवस ब्रह्माला म्हणजे एक कल्प. आता तुमकां हांगा नेक्स्ट स्लाइड पळयलें. एक दिवस ब्रह्माला 1000 चतुर्युगास, तांतू 14 म्हयनो येताची आणि एक कल्प म्हणटाची. सो फुल या 12 hours ऑफ ब्रह्मा ओनली डे. नाईट म्हळ्यार आजे 2 म्हळ्यार 2 कल्पास. त्या 2 कल्पास ब्रह्मा तागेल 100 वर्ष असता. सो त्या 100 वर्ष आणि 360 days इन अ इयर ಒಟ್ಟು केल म्हण जाल्यार ऑलमोस्ट 311 ट्रिलियन आणि 40 बिलियन 311 ट्रिलियन 40 बिलियन ह्युमन इयर्स ब्रह्माला लाईफ स्पॅन, टोटल लाईफ स्पॅन. सो एक कल्प ब्रह्माला एक दिवसाची. तशीची सेम तगेला नाईट तितले ड्युरेशनाचे. सो आता एक दिवस जायत येताना ब्रह्माला एक पार्शियल डिस्ट्रक्शन जाता, पार्शियल प्रलय. तंतू कसं जातं म्हळ्यार ते 10 प्लॅनेटरी सिस्टम्स, एक ब्रह्मांडात 10 प्लॅनेटरी सिस्टम्स डिस्ट्रक्शन जावन गर्भोदाक्षय विष्णूला अंगांत वता. दॅट इज नैमित्तिक प्रलय, ओकेशनल. आता एक एग्जाम्पल दिवक म्हण जाल्यार आता एक ऑफिसाक कोणी नवे जॉईन जाला. तो जॉईन जातरी तागेले रूम ताका दाखयता. तो त्या रुमा वता आणि तो कसं करता, त्या कंप्यूटर ऑन करता, त्या कामां जाय जाल्यार कसं पुरो आस की त्या सकड ओपन करता, कीज कबर्ड ओपन करता. त्याची तागेले त्या डे जॉबाच डे एंड जाताना तो कसं करता, पुरा पास बंद करता, बीग घालता, कंप्यूटर बंद करता, ते दवरता आणि सकड क्लोज करून तो अपास नेक्स्ट डे सकाळी येता कामाक आणि अपास कंप्यूटर ऑन करचे, तागेले जॉबाक कसं सकड जाय त्या सकड ओपन करचे करता. सो दॅट इज लाईक द पार्शियल डिस्ट्रक्शन ॲट द एंड ऑफ डे ब्रह्मास डे.
नेक्स्ट प्रलया विशयांग सांगता कसं म्हळारी प्राकृतिक प्रलय एलिमेंटल प्रलय ते कसं म्हळारी ब्रह्माला आता लाईफ स्पॅन सांगिलास ना ब्रह्मा इतले 100 वर्ष वंत म्हळाले कॅल्क्युलेशन सांगिलास तगेला लाईफ एंड ऑफ ब्रह्मास लाईफ अंतू या कंप्लीट प्रलय जाता तक म्हणताची प्राकृतिक प्रलय एलिमेंटल destruction annihilation at the end of life of Brahma's lifespan. त्यांना अंग श्लोक 5 दकुनु 22 श्लोकात आहे अज्जी विषयू अध्याय सांगिल असं लाईक या प्रलय जेवचे पुढे कसं जाता म्हणाला 7 श्लोक दकुनु 13 श्लोक ताई सांगला की पाऊस येना 100 वर्ष पाऊस येण्यातील निमती सगळीकडे बरगाल जाता खाऊच्या कसले असना एकला खाता आणि अशीच ग्रॅज्युअली सगळं डिस्ट्रॉय जाता सूर्य सगळ समुद्र आशिल खै सगळ समुद्र स्किता युद्ध सगळ आटोन घेता सूर्य जलारी अपास इन रिटर्न पाऊस दिना मग संकर्षण देवाला तोंडा दकुनु उज्जता तर कितले या म्हळ्यार सगळं दिक्क पुरा बंद करू सुरू करता आणि युनिवर्सल स्पियर म्हळ्यार एक शेणाचे एक आकपळ कौडंगाचे बॉलाक उज्ज दिला कशें तशी दिसता युनिवर्सल स्पियर म्हणाला ताजे डिस्क्रिप्शन आसा तो आणि जोर नमन्याच्या वार येता 100 वर्षात मोर दॅन 100 इयर्स आणि स्काय सगळं डस्टन कवर जावन असता ग्रे जाता आणि विंगड कलराच्या या मॉड टेरिबल आज गुड पुरा जावन पाऊस येतो सुरू जाता 100 वर्षापाशी चढ काळ पाऊस येता आणि सगळं या ब्रह्मांड उदकान बुडता सो या आजी सगळं डिस्क्रिप्शन या अध्यायात दिलेलं असं त्यावेळेला आता सृष्टी विषयी सांगिल ना कशी देव क्रिएशन करता म्हणून त्याचे क्रिएशनाच्या विषयी अंगा 14 दकुन 19 कशी ते एलिमेंट्स डिझॉल्व जाता म्हळ्यार रिव्हर्स क्रिएशन जाता आता मी महाविष्णूला दकुनु प्रधान महातत्व तशें येयलेंची आता या सगळं कसं जाता म्हळ्यार एलिमेंट्स डिझॉल्व जावन एका अशें रिव्हर्स वचून सगळं मागीर लास्टाक ते सगळं ब्रह्मांड गर्भोदाक्षाई विष्णूला नाही सॉरी कारणोदाक्षाई विष्णूला अंगांत वत्ता म्हळ्यार सांगिल्लें आसा सगळं त्या एलिमेंट्स आमी दाखयलेलें आसा हांगा असं पळया रजोगुणात सत्वगुणात ते सगळं रिव्हर्स रीती डिझॉल्व जावन अपास कारणोदाक्षाय विष्णूला अंगा भितर वत्ता दॅट इज द कंप्लीट एनिहिलेशन सगळे ब्रह्मांडाची एनिहिलेट जाता फर्स्ट आमी सांगिल्लें 10 planetary system within the Brahmanda gets annihilated and it goes into the body of Garbhodakshay Vishnu, who is within that Brahmanda. आता या complete dissolution जावन या सगळे एलिमेंट्स कसं पुरे एलिमेंट्स क्रिएट जाला की मेटेरियल एलिमेंट्स ब्रह्मांड फॉर्म जावच्याक आमी फर्स्ट सांगिल्लें क्रिएशन आणतो ते सगळं डिझॉल्व जावन कारणोदाक्षय विष्णूला अंगांतू वत्ता ताजे नंतर तिन्ही प्रलयाच्या विषयी सांगिल्लें आसा ते कसं म्हळ्यार नित्य प्रलय म्हणून ते 23 दकुनु 23rd दकुनु 34 श्लोकात आज विषय सांगला नित्य प्रलय आणि आत्यंतिक प्रलय म्हणून आत्यंतिक प्रलय म्हळ्यार आणि नित्य प्रलय म्हळ्यार कसं म्हणून पळयात नित्य प्रलय म्हळ्यार कॉन्स्टंट एनिहिलेशन डिस्ट्रक्शन at every moment जाता असता त्या म्हळ्यार इट रिलेट्स टू भौतिक वस्तू कसं असपळा ताक रिलेट जावन असेल फर्स्ट आम्ही सांगिल्लें प्रलय कंचशीलता नैमित्तिक प्रलय जस्ट एक ब्रह्मांड भितर जावचे केलो प्लॅनेटरी सिस्टम्स डिस्ट्रक्शन जावचे एनिहिलेशन जावचे ताजे नंतर आम्ही सांगिल्लें प्राकृतिक प्रलय दॅट इज कंप्लीट युनिवर्साची एनिहिलेट जावचे
ताजे नंतर आतां नित्य प्रलय म्हळ्यार इट रिलेट्स टू द मेटिरियल ऑब्जेक्ट्स. आतां एक पूल घेयाचें उदाहरण एक. ते पूल फस्ट फ्रेश आसता आमी. ताजे नंतर एक कडेन दवरयाचे. ಸ್ವಲ್ಪ दिवस नंतर ते पळयात ड्राय जावन आसता. ताजे नंतर ಸ್ವಲ್ಪ दिवस नंतर वापस पळयतना ते आनीकय ड्राय जावन आसता. मागीर ते सुकून पिट्टी जावच्या सुरू जाता. आनीक आमगेल्या शरिराचे आमी पळयता की कॉन्स्टंट डिस्ट्रक्शन जाता आसा. आतां उदाहरण एक आमगेल दुवेकाची. आतां आमी अशी हांगा दुबयन तूं रजेरी म्हाका कळेश ना जाल्यार रजेर वतना आमगेल अम्मा सांगता ओ फुडलेपण तूं इतली सान आशिल्ली मू आतां समज दीग जाल्या ओ केसू तिगेल्या दीग जाला म्हूण आनी तांकां ते दिसता आसता. सो कॉन्स्टंट ग्रोईंग आनी कॉन्स्टंट डिस्ट्रक्शन जाता आसता. सो ह्या मेटिरियल ऑब्जेक्ट्स मोमेंट बाय मोमेंट हे मेटिरियल एलिमेंट्स सकड चेंज जाता आसता. आतां मी एक उदाहरण पेन घेतल्यार पेनान तूं इंक बरयता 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 त्या पेना इंक सरता. सो देर इज सम कॉन्स्टंट डिस्ट्रक्शन हॅपनिंग इन दॅट मेटिरियल ऑब्जेक्ट. सो ताका म्हणटाची नित्य प्रलय म्हणून. नित्य जावचें एवरी मोमेंट जावचें. टायमा हाजे प्रकार ट्रान्सफॉर्मेशन जावचें. ताजे नंतर नेक्स्ट चारीच प्रलय कसं म्हळ्यार अत्यंतिक प्रलय. अत्यंतिक प्रलय म्हळ्यार इट इज द अल्टिमेट डिस्ट्रक्शन. ह्या अल्टिमेट डिस्ट्रक्शन केन्ना जाता म्हळ्यार आमगेल फॉल्स इगो मरतना. आमगेल अहंकार म्हळ्यार एक हें आसा पळय एट द वेन वी गिव अप अवर फॉल्स इगो तेन्ना अत्यंतिक प्रलय जाता म्हणून सांगिल्लें आसा. दॅट इज ते मेटिरियल ऑब्जेक्ट्स जावचे न्ही. आतां मेटिरियल ऑब्जेक्ट्स जावचे आमी सांगिल्लें नित्य प्रलय. ह्या अत्यंतिक प्रलय म्हळ्यार आतां आमी सांगिल्लें कशें कंप्लीट डिस्ट्रक्शन ब्रह्मांडाक एंटायर ब्रह्मांड जाता. पार्शियल डिस्ट्रक्शन म्हळ्यार ಕೆಲವು ಗ್ರಹ ಮಾತ್ರ त्या ब्रह्मांडा भितर ताजे प्रलय डिस्ट्रक्शन जाता. नित्य प्रलय म्हळ्यार मेटिरियल ऑब्जेक्ट्साचे डिस्ट्रक्शन कॉन्स्टंट जावन जावचे ते नित्य प्रलय म्हणटाचे. अत्यंतिक प्रलय म्हळ्यार ते एवरी इंडिविज्युअल पर्सनाक रिलेट जावन आसा. अत्यंतिक प्रलय म्हळ्यार कसं म्हणचे आमगेले अहंकार केन्ना आमी ताजे एक आतां त्या गिव अप करता की ताका म्हणचे अल्टिमेट एनिहिलेशन. आतां एक्चुअली इगो म्हळ्यार कसं इगो म्हळ्यार एक सेन्स ऑफ आयडेंटिटी. इगो सकड इगो वायट म्हणना बट इट इज अ सेन्स ऑफ आयडेंटिटी. त्या सेन्स ऑफ आयडेंटिटीन तूं दोन नमुन्याचे इगोज आसा. एक कसं म्हणटा ताका स्पिरिच्युअल म्हळ्यार परमनंट अशें इगो ते कसं म्हळ्यार आमी देवाले अंश कृष्णाल अंश आमी देवाले चेडू म्हळ्यार दॅट इज द परमनंट इगो द स्पिरिच्युअल. त्या परमनंट आयडेंटिटी आमगेले. अनेक असं मेटिरियल आयडेंटिटी म्हणून त्या टेम्पररी. मेटिरियल आयडेंटिटी म्हळ्यार ते चेंज जाता आसता सब्जेक्ट टू चेंज. मेटिरियल आयडेंटिटीन तूं कशें आसूं पुरो आतां हांव बायल मनशां आसूं पुरो ह्या जन्मान तूं नेक्स्ट लायफान तूं पुरुशाल शरीर मेळूं पुरो. जो आतां हांव एक चार्टर्ड अकाउंटंट जावन आसूं पुरो. नेक्स्ट 2 म्हयन्यान हांव त्या ह्या कोण आनीक एक डिग्री घेवन इंजिनियर जावच्या पुरो. जो हांव आतां एक कंपनी कामाक एक गुगलांत कामां आसा म्हणलें की एक 2 वर्स नंतर त्या चेंज करून ॲपलांत वता. सो दॅट आयडेंटिटी कीप्स ऑन चेंजिंग. इट इज अ टेम्पररी. सो दॅट इज अ मेटिरियल इगो. मेटिरियल इगोन तुवें दोन नमुन्याचे आसा. एक कशें म्हळ्यार हेल्थी इगो आनी एक अनहेल्थी इगो म्हळ्यार. हेल्थी इगो म्हळ्यार कसले आरोग्यकर जाल्ले इगो कसले एक आमी हांव असल असल दुवा हांव असल असल कंपनीन तूं काम करता आसा. हांव असल असल गांवांत राबून आसात.
म्हणाले एक आम्ही सांगू जायना ना आम्ही कोणेही नाही हांव अशी ब्रह्मांड सकट भोंवता असं म्हणून सांगू जायना. So we have certain ego which is very healthy. Ego means it is like who am I, like I am such and such a daughter of so and so, wife of so and so, I am working in so and so company. But unhealthy ego म्हळारी हांव एक लायक कंपनींत वर्क करता आसा आनी आनीकले पळोवन सांग केवा होता कांय लायकन तू ना बा ताणी सान कंपनी ताका सॅलरी कांय तितली ना म्हाका मेळची तितली कांय ना म्हळ्यार एक प्रायडनेस एरोगन्स मे बी सुपिरियर कॉम्प्लेक्सिटी जो इन्फिरियर कॉम्प्लेक्स आसचे आनी एनवी त्या सकड अनहेल्थी इगो. सो ह्या मेटिरियल स्पिरिच्युअल इगो केन्नाय आसता की आमी देवाला चिल्डू. That is a permanent identity of each and every living entity. But a material identity as pala, which is subject to change, which is temporary, that when that is given up, that is known as atyantika pralaya. आणि या ईगो या मेटिरियल या ईगो वचुका जाला आमी इत्याक अंतू एक या शरीरांत अंगाची या भौतिक लोकांत आसाची बिकॉज ऑफ फॉल्स ईगो. दॅट्स वाय आमी एक ग्रहा दकून अनेक ग्रहाक एक शरीरा दकून अनेक शरीराक गुंता आसाची अंतू दकुनू या टू गिव अप दिस फॉल्स ईगो आमी कसे करता म्हळ्यार all we need is to take shelter of the supreme personality of Godhead. आम्ही भक्ती कोरका म्हळ्यार देवाला शरण आश्रय घेवका म्हळ्यार हांगा सांगता आसा त्याचे श्लोक आमी तावळी 39th श्लोक आमी पळयलेलो आसा. 40th श्लोका सॉरी 40th श्लोकान कसं सांगिल्लें आसा सुखदेव गोस्वामी तांणी की या भवसागराच्या अंतु दकुनु या भवसागर दकुनु भायर वचुका जलारी एक बोट त्या बोटान मात वच्चे जाता कसं म्हळ्यार देवाले दिव्य नाम आणि देवाले लीला ऐकूच तसले रुच वाडोवचे तदकून मात्र आम्ही भायर वच्चे जाता म्हळ्यार सुखदेव गोस्वामी तांणी परीक्षित महाराजा सांगून दिता आसाची आणि परीक्षित महाराजा मुखांतर आमकां ते मेसेज मेळटा आसा. आणि तांणी 39 श्लोकान सांगता की हांव या देवाला नारायण लीला तुका सान रितीर सांगून दिला ब्रह्माक ताई या कंप्लीट जावन डिस्क्रायब करू जातना. आणि 40th श्लोकांतू तांणी सांगताचे भवसागर दकुन भायर येवका जलारी हरेर नाम हरेर नामैव केवलम कलौ नास्तेव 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 गतिरन्यता. देवाल दिव्य नाम आणि देवाला कसं नवविध भक्ती प्रॅक्टिस करचे श्रवणम कीर्तनम स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम आणि भक्तीचे आश्रय घेवचे अंदकून मात्र या दोणीर बैसून मात्र भायर येवेत या भवसागरांत दक्कून म्हण. आणि त्यांनी श्रीमद भागवतमाच्या या परंपरा म्हळ्यार त्यांनी नरनारायण ऋषी दक्कून ऐकल्या त्यांनी नरनारायण त्यांनी नारदा सांगून दिल्या नरनारायण त्यांनी या विषयी नारदा सांगून दिल्या नारदानं व्यासदेवा सांगल्या व्यासदेवाला दक्कून हांव ऐकलं आणि मुखारी सुत गोस्वामी त्यांनी नैमिषारण्यांतू या विषय सांगू वता आसाची सांगताची केन्ना सांगता म्हळ्यार थंय सक्कड ऋषी मुनी तांणी ओट्ट जाल्यांची तांतू सौनकाद ऋषी तांकां प्रश्न निमगिता तांणी निमगिताना या विषय सुत गोस्वामी मुखारसून सांगताची म्हळ्यार हांगा या अध्यायांगा मुक्ताय जाता. आणि नेक्स्ट अध्यायांतू आम्ही नेक्स्ट कसं जाता म्हळ्यार पळोवचें वता आसाची तांतू एक श्लोकाच्या या अध्यायाच्या एक श्लोकांतू तांणी सांगू असं कसं म्हळ्यार
एक मिनिट. 6th तो एक लायक एक तात्पर्य दिला. या श्लोकाच्या या तात्पर्यांत मला भारी लायक कोण दिला कसं म्हणारी. परीक्षित महाराजाला आध्यात्मिक गुरु सुखदेव गोस्वामी त्यांनी या प्रलयाच्या विषयी तगेला परीक्षित महाराजा सांगतास. परीक्षित महाराज तंगल शिष्य. सो सुखदेव गोस्वामी त्यांनी तंगल शिष्याक परीक्षित महाराजा जस्ट मोर्च पशपुडे या सांगतासची जस्ट बिफोर द डेथ. आणि या आम्ही ध्यानपूर्वक ऐकल म्हण जलारी. एकला कळत की इतली होड ब्रह्मांड सृष्टी केलेलं असेल. मिलियन्स ऑफ ब्रह्मांड ताय थक्क ताय नाश म्हळ्यार ॲनिहिलेशन जाता नाश जाता. देन सಣ್ಣ सಣ್ಣ या भौतिक लोकांत जावचे आशिल्ल्या सಣ್ಣ सಣ್ಣ लॉसस इन्क्लुडिंग डेथ इनसिग्निफिकंट म्हणाल सांगतासची. आणि त्यांनी या चर्च कोरनो डीप आणि रेलिव्हंट चर्च कोरनो या सृष्टीचे देवाल विषय चर्च कोरनो त्यांनी सुखदेव गोस्वामी त्यांनी परीक्षित महाराजाक तागेला मरण काल लागी येताना ताका प्रिपेअर करतासची म्हणाला या तात्पर्यान तो सांगिल असा. सो अंगा या अध्यायाच्या या अंगाक विराम दितावा. सो आम्ही फर्स्ट क्रिएशना विषय ब्रीफली डिस्कस केलेला असा. आजी पशी पुढे कॅन्टो 3 आणि तंतु पूरा अंतु क्रिएशना विषय सांगिल असं. कॅन्टो 3 कॅन्टो 2 अंतु पुरा जला आता एक ब्रीफ जावनो फर्स्ट आम्ही क्रिएशना विषय देवाल सृष्टी कशी जाता म्हणा. आणि ताजी नंतर 4 नमुना प्रलया विषय अंग चर्च केला. एक कंप्लीट ब्रह्मांडाचे प्रलय ताका म्हणताची प्राकृतिक प्रलय कंप्लीट डिस्ट्रक्शन ऑफ द होल युनिवर्स. नेक्स्ट फ्यू प्लॅनेटरी सिस्टम्स फ्यू ग्रह त्या ब्रह्मांडा भितर आशिल्ले फ्यू ग्रह डिस्ट्रक्शन जावन गर्भोदक्षय विष्णूला अंगा भितर वच्चे ताका म्हणताची ओकेशनल पार्शियल प्रलय नैमित्तिक प्रलय. मागीर आम्ही केले नित्य प्रलय कशी कॉन्स्टंटली मोमेंट बाय मोमेंट मेटेरियल ऑब्जेक्ट्स डिस्ट्रक्शन जाता म्हणाले. नेक्स्ट लास्टच्या अत्यंतिक प्रलय म्हळ्यार केन्ना एकलो तागेला सेल्फ इगो एक लिव्हिंग एंटी तागेला सेल्फ इगो गिव अप करत की त्या अल्टिमेट डिस्ट्रक्शन अत्यंतिक प्रलय म्हणाला. and it relates to the individual soul. It pertains to the individual person म्हणाला डिस्कस केला. आणि ताजी नंतर कशी सुखदेव गोस्वामी त्यांनी तागेल शिष्याक या सांगून तांगेला मरण लागेताना तांक प्रिपेअर केल्या या प्रलयाचे विषय सांगून. आणि त्यांनी श्रीमद भागवतमाचे परंपरा विषयी अंग सांगल्या कोण कोणा सांगिल्या. आणि मुखार सुत गोस्वामी नैमिषारण्याच्या ऋषी तांकां सांगताशी म्हळ्यानी सांगिलांगा या अध्याय अंग विराम दिता. आणि नेक्स्ट आम्ही नेक्स्ट सेशनान तो पळोवचें वता आसाची नेक्स्ट येवचें सेशन. सो हांगा हांव राबयतां. सो कसले मिस्टेक्स आस म्हण जाल्यार प्लीज म्हाका माफ कराची. वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटि वैष्णववृंद.